अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं शेख रहमत अली, आप देख रहे हैं क्राइम टुडे न्यूज़। नाजरीन, बीआरएस पार्टी के माइनॉरिटी लीडर मोहम्मद इस्माइल रब उर्फ उर्दू अंसारी, जो गोशा महल के माइनॉरिटी चेयरमैन भी है, नामपल्ली में एक इजलास रखा गया। इसकी वजह यह थी कि जिस तरह से नफरत की सियासत की जा रही है, नफरत फैलाया जा रहा है और हिंदू बना मुसलमान के बीच में नफरत की दीवार पैदा की जा रही है, और महज अपनी मफाद के लिए और इलेक्शन जीतने के लिए। और इस तरह से उन्होंने कहा कि आज सेकुलर चीफ मिनिस्टर के चंद्रशेखर राव है और अलहदा तेलंगाना बनने के बाद जिस तरह से हिंदू और मुसलमान, सिख और ईसाई को लेकर अमन का पैगाम देते हुए आए हैं और कभी भी कोई दंगे फसाद नहीं हुए, इसका ये सबूत है कि अभी तक कोई ऐसा दंगा फसाद नहीं हुए। इसका मतलब ये है कि ये सेकुलर चीफ मिनिस्टर हैं। और जिस तरह से गोशा महल के भारतीय जनता पार्टी से ताल्लुक रखने वाले राजा सिंह, जो दूसरे स्टेट में जाकर मुसलमानों के खिलाफ एक कम्युनिटी को टारगेट बनाने की कोशिश की जा रही है और गलत अल्फाजात का इस्तेमाल किया जा रहा है, ये बात ठीक नहीं है। ऐसे लोगों पर कार्रवाई करने की जरूरत है और इसीलिए अवाम से भी उन्होंने गुजारिश की, आने वाला वक्त और भयानक हो सकता है। इसके लिए ऐसे फिरका परस्त ताकतों को खत्म करने के लिए बीआरएस पार्टी के साथ होना चाहिए और के चंद्रशेखर राव ही है जो ऐसे ताकतों के खिलाफ वो काम करेंगे। इनके अलावा मोहम्मद बशीर, मोहम्मद मसूद अली और नंदीलाल जो गोशा महल के इंचार्ज है बीआरएस पार्टी से, मोहतरमा साजिदा बेगम के अलावा दीगर लोग भी मौजूद थे। मोहम्मद इकबाल के साथ मैं शेख रहमत अली, क्राइम टुडे न्यूज़, हैदराबाद। आज मोहम्मद इस्माइल रब अंसारी अल मारूफ उर्दू अंसारी की रिहाइशगाह वाक़े जो रूबरू केयर हॉस्पिटल नामपल्ली, हाउसिंग बोर्ड कॉलोनी, भाग्यनगर कॉलोनी में अक़लियतों से मुतल्लिक़ एक बहुत ही अहम बामक़सद जलसे का इनेकाद अमल में आया, जिसके अंदर जो है गोशा महल असम्बली हल्के के इंचार्ज आली जनाब नंद बिलाल साहब ने बहैसियत मेहमानी ख़ुसूसी शिरकत की और उर्दू अंसारी साहब ने जलसे की सदारत की। इसमें जनाब मोहम्मद अकील साहब जो सदर हैं माइनॉरिटी डिपार्टमेंट के, माइनॉरिटी सेल के हल्के गोशा महल के, और मोहतरमा साहिदा खान साहबा, मोहतरमा मुस्कान साहबा के अलावा इस हल्के से ताल्लुक़ रखने वाले काफ़ी मर्द व ख़वातीन ने बहुत ही जोश व क्रोश के साथ इस नशिश में जनाब ये जलसे में शिरकत की। हालिया राजा सिंह ने जो बीजेपी से मुअत्तल शुदा है, नहूस है, नापाक है, जनाब जो इंतहाई सियाह इरादों का मालिक है, एक दूसरे स्टेट के अंदर अक़लियतों से मुतल्लिक़ बहुत ही दिल आज़ार बयान दिया है, तो उस बयान की और राजा सिंह के किरदार की शदीद तरीन मज़म्मत की गई इजलास के अंदर। और इसके साथ साथ इस इजलास के अंदर यह तय पाया कि जो है हमारे बीआरएस का इत्तेहाद है दूसरी हमारी हलीफ जमातों के साथ, तो उन तमाम हलीफ जमातों के सरबराहान से भी हमने इस बात की इस्तदा की, जो है गुजारिश की, ख्वाहिश की, इल्तिजा की, उनसे गुजारिश की कि टिकट मिलना तो हाई कमान की ज़िम्मेदारी है और ये मुक़द्दर के ऊपर भी मुनस्सर रहता है, लेकिन जहाँ तक जद्दोजहद का ताल्लुक़ है, ईसार का ताल्लुक़ है, कुर्बानी का ताल्लुक़ है, टिकट हासिल करने का ताल्लुक़ है, तो अक़लियतों की बहुत बड़ी राय और तादाद ने नंद बिलाल साहब के हक़ के अंदर जनाब जी अपनी राय का इज़हार किया और केसीआर साहब से बिलखुसूस केटीआर साहब से बीआरएस की हाई कमांड से इस बात की अपील की कि हल्के गोशा महल में 70,000 मुसलमान रोड रहते हैं और अक़लियतों की सबसे बड़ी तादाद हल्के जो है तेलंगाना के अंदर हल्के गोशा महल के अंदर है, तो सारे तेलंगाना की निगाहें हल्के गोशा महल पे लगी हुई हैं। तो हल्के गोशा महल से सेकुलर, डायनेमिक, एनर्जेटिक हिंदू मुस्लिम इत्तेहाद के अलमबरदार, गरीबों के हमदर्द, बेकसों के हमदर्द, लाचारों के हमदर्द, मजलूमों के हमदर्द, और आपको जान के खुशी होंगी कि अल्लाह ताला के फज़ल और करम से हल्के गोशा महल में 284 मकानात मुसलमानों को अलर्ट किए गए हैं, जो गोशा महल की क़यादत को इसके ऊपर एक नाज है, एक भरोसा है, एक एतमाद है। नंद बिलाल साहब ने इस बात का बाबांगे दहर ऐलान किया है कि जिन मजलूमों को जो मुसलमान कारोबार से आरास्ता होना चाहते हैं, जिनको 1 लाख रुपए का लोन नहीं मिला है, वो लोग भी उनके दफ्तर से रुजू हो सकते हैं ताकि उनकी भी कार्रवाई के लिए एकसुई की जा सके। आइंदा मुस्तक़बिल के अंदर भी हमारी जद्दोजहद जारी रहेंगी। अवाम अन्नास से इस बात की दर्दमंदाना अपील करते हैं कि फ़िरक़ा परस्ती के भाषणों में आए बगैर, भड़काओं में आए बगैर सेकुलरिज़म का साथ दीजिए।
جو سیکولرزم کے ساتھ رہیے، سیکولر طاقتوں کا ساتھ دیجیے. سارے ہندوستان میں جب یہ امن قائم ہو سکتا ہے کہ ہمارے اس ملک میں ہماری سرزمین کے اوپر سیکولرزم کا پرچم لہرائیں گا، سیکولرزم کی فضاؤں میں ہم رہیں گے، سیکولرزم کے جناب نظریات کو ہم لے کے چلیں گے، اور اپنے دل کے قانون میں سیکولرزم کا ایک سمندر ہمارے موجود ماننا چاہیے کہ یہ ملک جب آزاد ہوا تو سیکولر بنیادوں پہ اس کا دستور قائم کیا گیا. اور تو آئندہ بھی انشاءاللہ تعالی الیکشن میں مظاہرہ ہم وفاداری کے ساتھ، سنجیدگی کے ساتھ، ایمانداری کے ساتھ، طاقت کے ساتھ، حوصلے کے ساتھ، قوت کے ساتھ، بردباری کے ساتھ بتائیں گے کہ BRS کے جیالے ورکرز بھی انشاءاللہ تعالی کسی سے کم نہیں ہے. اور حلقے گوشہ محل کے اوپر جناب BRS کا پرچم لہرائیں گا. وآخر دعوانا الحمدللہ رب العالمین. خدا حافظ. جے تلنگانہ. کوئی نہ کوئی ڈاکومنٹ لے کے آتا ہے، اور نند بلال صاحب اتنی مصروفیت کے باوجود بھی ان سب کے مسائل حل کرتے ہیں. تو میں اس موقع کے اوپر فائدہ اٹھاتے ہوئے جناب مجلس کے صدر محترم سے، KCR صاحب سے، KTR صاحب سے، وہ سیاسی، سماجی، ادبی، ثقافتی طاقتیں جو حلقے گوشہ محل کے علاوہ سارے تلنگانہ میں نظر رکھی ہوئی ہے کہ خدا را آپ لوگ ایک بار نظر کرم کیجئے نند بلال صاحب کے اوپر، ان کے حق میں، ان کی تائید میں، ان کے واسطے، اور ٹکٹ کے حالات ایسے پیدا کیجئے کہ یقیناً نند بلال صاحب کو اگر حلقے گوشہ محل سے ٹکٹ ملتا ہے. تو حال ہی میں ایک جلسہ کیا تھا مائنورٹیز کا صاحب کے آفس میں، تو نند بلال صاحب کے الفاظ ہیں کہ مجھے لاؤ، میں مسلمانوں کی ہر بستی کو جنت بنا دوں گا. تو آپ بتائیے کہ آدمی کا کیا حوصلہ ہے، کیا آپ سے ہمدردی ہے، کیا آپ سے محبت ہے، کیا آپ سے خلوص ہے. فرقہ پرست لیڈراں، مفادات کے خاصہ کے نمائندے، ان کو اردو میں بکری کی کھال پہن کے عوام کے غم و خاری کا مطلب راگ راپنے بولتے ہیں. ایسے لوگوں کی باتیں مت آئیے، ایسے ہونہار قائد کو پکڑیے. اور ایک بار میں صاحب سے متاثر ہوا کہ ستارہ ہوٹل میں جلسہ تھا، بہت بڑا جلسہ تھا، کافی لوگ تھے اور بڑے جوش میں تھے. ہمارے نند بلال جی بھی جو حلقہ گوشہ محل کے انچارج ہیں، آپ جذبات سے بے قابو ہو کے بولے میرا ورکر رات کے 1 بجے مجھے ٹیلی فون کرتا ہے، میں 1 منٹ میں جواب دیتا ہوں اور اس کی مدد کے لیے آ جاتا ہوں. آپ بتائیے کہ ان کا مزاج کیا ہے، ان کے اخلاق کیا ہے، ان کی شرافت کیا ہے، ان کا کردار کیا ہے. تو میرے بھائی، راجہ سنگھ کو اگر مقابلہ کرنا ہے تو وقت بتائیں گا کہ کس میں کتنی طاقت ہے، کس میں کتنی ہمت ہے، کس میں کتنی شجاعت ہے، کس میں کتنا دم ہے، کس میں کتنا جوالا بھرا ہوا ہے کہ سرفروشی کی تمنا اب ہمارے دل میں ہے. دیکھنا یہ ہے کہ زور کتنا بازوئے قاتل میں ہے. میں کیونکہ جو ہمارے اسپیشلی آنریبل چیف منسٹر، اے ہوپ آف مائنورٹیز، اے ٹرسٹ آف مائنورٹیز، اے کانفیڈنس آف مائنورٹیز، always is beloved son KTR صاحب سے گزارش کرتا ہوں کہ آپ گوشہ محل کے اوپر نظر کرم کیجئے. ہمارے حلقہ گوشہ محل سے ہم یہ نہیں بولتے کہ تو مخدرات کی بات ہوتی ہے، اپنی اپنی تقدیر نصیب کی بات ہوتی ہے، لیکن پالیٹکس کے سیاست کے معنی ہے کہ تم آگے بڑھو اور جناب اپنے حق کو حاصل کرو. کہا نند بلال صاحب ہر محلے میں، ہر نکڑ میں، ہر گلی میں، ہر بستی میں اور چوراہے پر جا رہے ہیں. ہمارے خالد صاحب بھی جو ہے، احمد جو ہمارے پبلسٹی کے انچارج، اظہر بھائی، بہن صاحبہ، فہیم بھائی، محترمہ ساجدہ صاحبہ، بشیر بھائی، ندیم بھائی، محترمہ مسکان صاحبہ، ہمارے اظہر صاحب اور جتنے بھی لوگ یہاں پر موجود ہیں. آج انشاءاللہ تعالیٰ بہنیں بھی ہماری، ہم اس بات کا عہد کریں گے. دیکھیے بہنوں، آپ لوگوں کی عورتوں کی بڑی طاقت ہے، بڑی قوت ہے. سارے ہندوستان کے اندر وہی پارٹیاں جیتے ہیں جن کے ساتھ خواتین کی ہمدردی ہوتی ہے، ان کی دعائیں ہوتی ہے، ان کی محبت ہوتی ہے، ان کا لگاؤ ہوتا ہے. تو یہ سمجھے کہ آپ کے بڑے بھائی ہیں، آپ کے گھر کے سرپرست ہیں، آپ کے گھر کے فرد ہیں. آپ جیسا اپنے والد پہ، بھائی پہ، اپنے رشتہ داروں میں بڑوں پہ حق جتا ہے کہ جو بول سکتے ہیں، نند بلال جی کو بھی آپ بول سکتے ہیں. اور انشاءاللہ تعالیٰ آپ کی فریاد کبھی رد نہیں ہوں گی. اللہ دعا کا سننے والا ہے، بے شک اللہ دعا کا قبول کرنے والا ہے. اے اللہ ہماری طرح دعائیں مالک، تو زمین اور آسمان کا مالک ہے، زمین اور آسمان کا بادشاہ ہے. ساری سلطنت تیری ہے، ساری حکومت تیری ہے، سارا اقتدار تیرا ہے. اللہ نند بلال صاحب کے سر پہ حلقے گوشہ محل کی کامیابی کا تاج رکھ اور ان کو گوشہ محل کا امیل بنا دے. مسلمانوں کے کام لے، ہندو بھائیوں کے لیے، غریبوں کے لیے، مظلوموں کے لیے، لاچاروں کے لیے، محروموں کے لیے. آخری بات بولوں گا،
साहब के पास इस मीटिंग के ताल्लुक से बात करने गया तो हमें इतना मेरा दिल मुतासर हुआ। छोटी मोटी दुबली नाजुक सी बच्ची आई, क्या बात है बेटी, कहीं क्यों आई, बोल तो कुछ बोल, 12वीं के अंदर हूँ, 12th में हूँ, इंटरमीडिएट सेकंड ईयर के अंदर हूँ। कौन सा कॉलेज से पढ़ी है? तो बोली केशव मेमोरियल कॉलेज से पढ़ी हूँ। और ये आपके असिस्टेंट है अनीता का मैडम, वो होस्टे तबास से नहीं आए, वो जग बहन है, पूरी गोशा महल की बहन है। तो आपने इंस्ट्रक्शन दिए अनीता मैडम ये बच्ची की फौरी केशव कॉलेज के अंदर फीस भर दी जाए। तो अब बताइए आप क्या ऐसा आदमी जो जनाब जो है ऐसे नौजवान नस्ल को तैयार करता है, और साहब का ये मानना है कि जो है पब्लिक लीडर्स पैदा करो, लीडरशिप पैदा करो, क़यादत पैदा करो। यकीनन क़ायद जो होता है वही कौम और मुल्क को लेके चलता है, क्योंकि साहब को भी और बहुत सी जगह पे जाना है, और हमारे भी कुछ भाई यहाँ ठहरे हुए जिनकी नुमाइंदगी है। तो मैं सबसे अदबन गुजारिश करूँगा कि वक्त और हालात का जनाब डट कर मुकाबला कीजिए, कि इससे डरने या घबराने की ज़रूरत नहीं है। अल्लाह की मदद हमारे साथ है, केसीआर साहब का ताउन हमारे साथ है, रियासत तेलंगाना की ताईद हुकूमत हमारे साथ है, डन बिलाल का सुबह शाम हमारे साथ है। तो फिक्र की क्या बात है, जरूरत इत्तेहाद की है, इत्तेफाक की, अल्लाह की बात है। दिलों से बख्श को निकाल दो, कीड़ा कागज निकाल दो, दुश्मनी को निकाल दो, प्यार मोहब्बत के वो पौधे उगाओ, वो जनाब जो है बहारें लाओ, वो नगमे लाओ, वो गीत लाओ, जिससे दिल खुश हो, ज़हन खुश हो, जज्बात खुश हो, रूह खुश हो। शुक्रिया। आप जो है आखिरी में इतना ही कहूँगा कि जय हिंद, जय बीआरएस, जय। अल्हम्दुलिल्लाह। अपने मुक़द्दस नाम की तरह हर दुल्हा दुल्हन की हयात नौ के आगाज का बावखार नाम HKGN फर्नीचर्स। जी हाँ, HKGN फर्नीचर्स NRIs कारनशीन फैमिलीज के लिए दीदाज़ेब, शानदार, शाहकार, मजबूत और पायदार, दिलकश और दिलनशीं शादी के फर्नीचर का सबसे बड़ा शोरूम अब शास्त्रीपुरम किंग कॉलोनी मेन रोड के पुरसुकून माहौल में। पसंद फरमाइए आपकी शहजादी के लिए खूबसूरत जहेज का मुकम्मल फर्नीचर सिर्फ 29,999 रुपए में। जी हाँ, 29,999 रुपीस। जी हाँ, फख्रे हिंदुस्तान सदर मोहतरम बैरिस्टर असदुद्दीन अवैसी साहब के मकान के बिल्कुल करीब आपका अपना HKGN फर्नीचर्स। 9618650827